नाज़रीन, हाणे सेकंड कैटेगरी में करोड़पति सितारनि में शामिल सितारनि जे हवाले सां पहिरियों सितारो टोरस सोर। 12 घर जो एक्टिवेट थियण, ॿाहिरि जो दौरो थियण, ॿाहिरि वञी कारोबार नौकरी या बिज़नेस करण में भरपूर पैसो कमाइण मुमकिन थींदो। वीज़ा जो रिहाइश जो मसइलो हल थींदो ऐं सुठो कमु मिलंदो। हर लिहाज़ खां ॿिए हंधि पहुचाईंदे नज़र ईंदो। सुठो पैसो ठाहींदा पर ख़र्चनि में इज़ाफ़ो थींदो। कंट्रोल करिणो पवंदो। जेकॾहिं उन्हनि ख़र्चनि ते कंट्रोल करे विया त करोड़पति खां अॻिते वधंदे नज़र ईंदा। पैसो बचाए सघंदा, सेव कंदा ऐं पंजे घर जो एक्टिवेट थियण, थॉट प्रोसेस में इज़ाफ़ो थियण, सोच सम्झ में अकुलाणी ताक़त वधंदी ऐं जेके फ़ैसिला कंदा उहे टू द पॉइंट वैलिड ऐं कैलकुलेटेड थींदा, जंहिंसां प्रोफेशनल ऐं पर्सनल लाइफ में चेंजिस करे सघंदा ऐं अॻिते वधंदे पंहिंजे गोलनि ते अचीवमेंट हासिलु कंदा। 11 घर जो एक्टिवेट थियण हिननि जी ख़्वाहिशुनि जे पूरे थियण जो घर आहे। हाइस्ट प्रॉफिट खणंदे नज़र ईंदा। 4 सालनि जे अंदरि रोज़ कमाई रोज़ खाइण वारनि जी कमाईअ में इज़ाफ़ो थींदो ऐं भरपूर पैसो कमाईंदा। चौथे घर जो एक्टिवेट थियण रियल इस्टेट जो कारोबार, घर प्लॉट वग़ैरह ख़रीदो फ़रोख्त करण में मुनाफ़ा हासिल थींदा। उन खां अलावा घर मकान रेंट ते ॾींदा या फ्लैट रेंट ते ॾींदा, उन में पैसो मिलंदे नज़र ईंदो। जेकॾहिं हारी आहियो, ज़मीन जो कमु करे रहिया आहियो, प्रॉपर्टीअ मां ज़बरदस्त फ़ाइदा मिलंदा। 4 सालनि में इन्वेस्टमेंट कंदा, उन मां बि पैसो कमाईंदे ऐं वधाईंदे नज़र ईंदा। 4 सालनि में कर्ज़नि मां निजात मिलंदी, बीमारियुनि मां ॿाहिरि ईंदा, दुश्मननि खे पोइते धिकेलींदे करोड़पति ठहंदे नज़र। लियो असद लिस्ट में 2 नंबर ते करोड़पति बणजंदड़ लियो तेज़ीअ सां अॻिते वधंदे गोल अचीव कंदे नज़र ईंदो। 3 घर जो एक्टिवेट थियण भेनरुनि भाइरनि सां सुठो रिलेशन ऐं भेनरुनि भाइरनि सां गॾिजी कारोबार करण में भरपूर पैसो कमाईंदा। ऑनलाइन बिज़नेस जीअं कंप्यूटर या IT सेक्टर सां जुड़ियल यूट्यूबर या फ्रीलांसिस आर्टिफिशियल इंटेलिजेंस में कमु करे रहिया आहियो, उन में बि भरपूर पैसो कमाईंदे नज़र ईंदा। लियो जे लाइ इहो सभु मुमकिन थींदो। ॿाहिरि जे मुल्क सां जुड़ियल कमु कंदा, उन में पिणु सुठो फ़ाइदो कमाईंदा। 3 सालनि में करोड़पति सितारनि में शामिल थींदे नज़र ईंदा। स्कॉर्पियो अकरब विर्जुक राशि टियों ख़ुशकिस्मत सितारो जेको आईंदा 4 सालनि में करोड़पति ठहंदे नज़र ईंदो। 2 घर जो एक्टिवेट थियण सां तेज़ तरीन पैसो कमाईंदे नज़र ईंदा। 2 घर दौलत, बैंक बैलेंस, गाॾी, बंगलो, प्रॉपर्टीअ जो घर मञियो वेंदो आहे। 2 घर हिननि खे दौलतमंद ठाहींदे नज़र ईंदो। 2024 खां 2027 ताईं 4 सालनि में रुपए पैसे में भरपूर इज़ाफ़ो थींदो। ख़ासि तौर ते ॻाल्हाइण सां कमु कंदड़ टीचर, प्रोफेसर, जज, वकील, एक्टर या यूट्यूबर आहियो या सियासत में सेल्स वूमेन आहियो, काउंसलर, मैनेजर आहियो, 4 सालनि में भरपूर पैसो मेड़ींदा। 6 घर जो एक्टिवेट थियण बीमारियुनि मां ॿाहिरि अचणु, बीमारियुनि जो ज़ोर टुटंदो। उन खां अलावा तव्हांजा दुश्मन परे थी वेंदा जेके हर मोड़ ते जॉब, कारोबार में, घर में तंग करे रहिया हुआ। दुश्मननि सां मुक़ाबिलो कंदे उन्हनि खे लताड़ींदे पोइते छॾींदे नज़र ईंदा। 3 घर कर्ज़ा घटिजंदा या ख़तमु थींदे नज़र ईंदा। 4 घर एक्टिवेट थियण सां माउ जी सिहत सुठी थींदी ऐं रियल इस्टेट जो कमु, प्रॉपर्टी, प्लॉट, घर, दुकान वठण या विकिणण में मुनाफ़ो मिलंदो। ज़मीन जो कमु, पैसो मिलंदो या प्रॉपर्टी जो मिलणु या को फ्लैट या घर रेंट ते चाढ़ण में मुनाफ़ो हासिल कंदे नज़र ईंदा। सेजिटेरियस कोस 4 सालनि में करोड़पतिअ जे सितारनि जे लिस्ट में सेजिटेरियस शामिल आहे। करोड़पति सितारनि में सुठो पैसो कमाईंदे तेज़ तरीन दौलत हासिल कंदे नज़र ईंदा। 5 घर जो एक्टिवेट थियण हिननि जे प्रेम प्यार जो घर, रिश्तनि जो बहितर थियण ऐं औलाद जे कंसीव करण जो प्रोसेस में तेज़ी अचणु मुमकिन थी वेंदो। बे औलादनि खे औलाद जी ख़ुशख़बरी मिलंदी। औलाद ट्रैक ते ईंदो, उहो सही रस्ते ते अची वेंदो, बुरी संगत मां ॿाहिरि ईंदो या मुंशात मां वापसि अची पढ़ाईअ तरफ़ ध्यानु ॾींदो। सुठियूं मार्कूं खणणु, स्कॉलरशिप मिलणु,
पढ़ाईअ में अॻिते वधंदो, कॉम्पिटिशन में कामयाबु थियणु, सुठी कॉलेज या यूनिवर्सिटी में एडमिशन थियणु मुमकिन थी वेंदो। ॿिए घर जो एक्टिवेट थियण सां दौलत जमा करणु, रुपया पैसा, गाॾी बंगलो प्रॉपर्टी मिलणु या ख़रीदो फ़रोख्त में भरपूर पैसो कमाईंदे नज़र ईंदा। हर लिहाज़ खां दौलत जा रस्ता खुलंदा। टे घर जो एक्टिवेट थियणु, भेण ऐं भाइरनि जा रिश्ता मज़बूत थींदा ऐं भेनरुनि भाइरनि सां गॾिजी कारोबार कंदा, उन मां सुठा फ़ाइदा हासिल थींदा। उन खां अलावा ऑनलाइन बिज़नेस, बैरूनी मुल्क सां गॾियल कमु, यूट्यूबर या आर्टिफिशियल इंटेलिजेंस जे कम में तेज़ तरीन दौलत कमाईंदा। छहें घर जो एक्टिवेट थियणु, कर्ज़ा घटाईंदा ऐं बीमारियुनि खां ॿाहिरि ईंदा ऐं दुश्मननि खे पोइते छॾींदे लताड़ींदे हेठां कंदे नज़र ईंदा। 12 घर जो एक्टिवेट थियणु, ॿाहिरि जे मुल्क जो दौरो करणु, बैरूनी मुल्क बिज़नेस या जॉब करे सुठो पैसो कमाईंदे नज़र ईंदा। 12हों घर ख़र्चनि में इज़ाफ़े जो बि आहे। ख़र्चनि ते थोरो कंट्रोल कंदा, बिला वजह जा ख़र्चा थींदा, बग़ैर सोचे सम्झी ख़रीदो फ़रोख्त कंदे थोरो एहतियात खां कमु वठंदा। बाक़ी पैसे जे अचण में भरपूर इज़ाफ़ो ईंदो। चोथें घर जो एक्टिवेट थियणु, वालदा जी सिहत सुठी थींदी ऐं रियल एस्टेट जे कमनि में भरपूर दौलत मेड़ींदे नज़र ईंदा। पाइसिस होत मीन राशि भरपूर फ़ाइदा मिलंदा। ॿिए घर जो एक्टिवेट थियणु मतिलबु धन दौलत, बंगलो, गाॾी, बैंक बैलेंस, रुपया पैसा हासिल कंदा, लग्जरी लाइफ गुज़ारींदे नज़र ईंदा, तेज़ीअ सां तरक़ी कंदा। ॾहें घर जो एक्टिवेट थियणु, जॉब जा मामला सुठा थींदे नज़र ईंदा। का जॉब स्विच कंदा त वरी का नई वॾी पोस्ट ते जॉब लॻंदी या पंहिंजे ई कंपनीअ में सुठी पोस्ट ते अॻियां वधंदा। सरकारी जॉब जो मिलणु, कैरियर में गोल्डन चांस लॻंदे नज़र ईंदो। वॾियूं ख़ुशख़बरियूं मिलंदियूं। ॾहें घर जो एक्टिवेट थियणु, हिननि जे कैरियर में शानदार मौक़ा मिलंदा। सतें घर जो एक्टिवेट थियणु, जेके पाइसिस कारोबार करणु चाहिनि था उन्हनि खे 4 सालनि में कारोबार में तरक़ी हासिल थींदी ऐं कामयाबी मिलंदी, सुठो पैसो ठाहींदे नज़र ईंदा। हस्बैंड वाइफ जे रिलेशन में सुठी बॉन्डिंग थियणु ऐं स्ट्रॉन्ग रिश्तो थींदो, काफ़ी मामला बहितर थी वेंदा। जेकॾहिं फैमिलीअ जो बिज़नेस कंदा हुजो या पार्टनरशिप में या पंहिंजो कारोबार, हर लिहाज़ खां भरपूर पैसो ठाहे सघंदा। चोथें घर जो एक्टिवेट थियणु, रियल एस्टेट में सुठी ऐं तेज़ तरीन मुनाफ़े वारी दौलत कमाईंदा। ज़मीन जो कमु करे रहिया आहियो, हारी आहियो या ज़मीन जी ख़रीदो फ़रोख्त जे कम में आहियो, प्लाट वठणु या सेल करणु या घर फ्लैट वठी रेंट ते ॾियण में भरपूर पैसो कमाईंदा। छहें घर जो एक्टिवेट थियणु, कर्ज़नि जो घटिजणु या ख़तमु थियणु, उन खां अलावा दुश्मननि खे क़ाबू कंदे लताड़ींदे नज़र ईंदा। जेके दुश्मन कैरियर में रुकावट विझी रहिया हुआ, के डिले करे रहिया हुआ, बॉसिस सां दुश्मनी पैदा कराए रहिया हुआ, प्रमोशन खे डिले करे रहिया हुआ, उन्हनि दुश्मन खे लताड़ींदे पोइते कंदे नज़र ईंदा। सुठनि घरनि जो एक्टिवेट थियण सां हर लिहाज़ खां तरक़ी कंदा। 8हें घर जो एक्टिवेट थियणु, वॾियूं तब्दीलियूं आणींदो, सभिनी मामलनि में वॾियूं तब्दीलियूं खणी ईंदो, तेज़ तरीन दौलत मेड़ींदे तरक़ी कंदे नज़र ईंदा। 12हें घर जो एक्टिवेट थियणु, ॿाहिरि मुल्क वञण जा दौरा त ठहंदा, गॾोगॾु ख़र्चा बि वधंदा। बिला वजह जा ख़र्चा वधंदा, बग़ैर सोचे सम्झी ख़र्चा करे वेंदा। अहिड़ियूं शयूं वठी छॾींदा जेके पोइ वठणियूं हुयूं, ज़िद करे पहिरियां वठंदा ऐं ख़र्च करे छॾींदा। इहो ज़िद सभु मामला बिगाड़े छॾींदो। थोरो ख़र्चनि ते नज़र विझो ऐं एहतियात खां कमु वठ, न त बर्डन वधी वेंदो। बाक़ी ॿाहिरि वञी जॉब करणु, बिज़नेस करण में भरपूर पैसो कमाइण बि मुमकिन थी वेंदो।